अब बहुत हो गई बाबूजी। भाऊजी के रोज रोज के झगड़ा से बहुत परेशान हो गए बनी हम। अब हमनी के अलग कर दी, जौन घर जायदाद बा बांट दी, ताकि हमहू दो रोटी चैन से खा सकी। देख महेशवा, ये रोज रोज के लड़ाई झगड़ा खाली हमरे मेहरारू के वजह से ना होला। एमे तोरो मेहरारू के भी गलती बा। हाँ, गलती तो हमरे बा। सब केहू अपने मेहरारू की बड़ाई करेला। अते तो बहुत दूध के धुलल बाड़ी। जब से ही घर में आइले हमनी के पानी पिया के रख देले बाड़े। का जाने तोर माई का खा के पैदा कइले बाड़ी। देख ली दीदी, हमरी माई के बारे में कुछ ना बोली, नहीं तो बिगाड़ हो जाई। हमरे माई की जैसे केहू नहीं। हाँ रे, सही कहत बाड़े। सब उनकरे सिखावल जे तू इतना जबान लड़ावत बाड़े। तू कौन चुप हऊ? तू तो जुबान लड़ावत अड़ू। अरे भगवान, तू लोग चुप रहबू कि हम उड़ के चल जाए यहाँ से। रुआ जौन मन करे तौन करी। आज बंटवारा हो के रही। हम इनका साथे एक दिन भी न रहब। तक के खखवाल बा तोरा साथे रहे के। सुन लीजी, अब हमहू एकरा साथे एक दिन का आधा दिन भी न रहब। देख लेनी बाबूजी, घर के नाटक ई कुल का हो रहल बा। बेटा, हम कबहू ना सोचले रहनी कि हमरा जीते जी तू दोनों जने एक दूसरा से अलग रहबा। तारा माई के मरला के बाद अपना कलेजा से साट के पल्ले बानी तू लोगन के कबो माई के कमी महसूस ना होके देनी। आज अपन मेहरारू के चक्कर में पड़ल बड़ा लोग। एक बार भी बाप के ख्याल ना आयल कि हमरा दिल पे का बीती। हम तू लोग के अपना सामने अलग रहत ना देख सकीला। बेटा, एक बार और सोचला तू लोग। अगर ऐसा भइल ना तो हम चीते जी मर जाई। ठीक बा, अगर तोहनी के ये फैसला बा तो कल हम अमीन के बुला के बंटवारा करा दे। रुक जा रामू, भूल कर भी ऐसा मत करिए। अगर औलाद अपने माँ बाप का इज्जत न करे तो वो लोगन के कुछ छो न देवे के चाहिए। हर माँ बाप अपने औलाद के पढ़ा लिखा के ई लायक बनावेला कि बुढ़ापे में होकर सहारा बनी। और तू लोग क्या करता रहा? अपने अपने मेहरारू खातिर अपने बाप के छोड़ के जाता हुआ। शर्म आए कि चाहिए तू लोगन की याद है जब तू लोग बचपन में झगड़ा करत रहला, तब ये बाप तू लोगन के मार पीट के, डांट के, समझा के एक साथ रखा। आज जब अपने पैर पर खड़ा हो गया, तू लोगन का बियाह शादी हो गए, तो अपने अपने मेहरारुअन के चक्कर में अपने बाप के साथ ऐसा व्यवहार करल बड़ा। अरे तोरे जैसे औलाद पाले से अच्छा एक कुत्ता पाल ले। कम से कम वफादार तो रही। हम तो रामू की बुलावे आल रहे, कुछ काम रहे, पर तू लोगन का नाटक देख के हमारा दिमाग खराब हो गया। रामू जी मालिक। जब टाइम होके तो हमरे घरे आ जाइए, कुछ बात करे क्या। ठीक बा मालिक। बाबूजी, हमरा के माफ कर दी। हमसे बहुत बड़ी भूल हो गई बाबूजी। आज के बाद हम कबो रउआ से बंटवारा के बात ना करब।